डहर चलती संगी म आप सब झन के स्वागत हे। मोर संग हे गणपत साहू जी, गांव रायबरेली के। परेतिन के बारे में विस्तार से बता गणपत भैया। वो परेतिन ह गा, मोला त अइसे लगथे कोई देव रूपी असन लागथे भाई। अच्छा। ये काखरो पाले ल नइ होय ना, कोनो मरे मनखे ह परेतिन नइ बनाय के था। स्वयं एला लक्ष्मी के रूप से माने जाथे ये परेतिन ला। अच्छा। अउ अक्सर एमन ह बोइर पेड़ अउ डूमर पेड़ में बास रहिथे एकर मन के। बास रहिथे एकर मन। अउ हमू मन मानन, घरों में मानन, तभे वो चूरी पाट ला चघाथन तउन ह। आज भी मंदिर देवाला में जाबो त चूरी पाट अउ बंधन चघाए बिगर काम नइ होय। तब वो परेतिनेच के सवांग हे। धान के रास में चघावत रहेन, तब वो परेतिने के अच्छा, हाँ, हाँ। तब येला हमन ह आज त्याग डरे हन। तेखर सेती हमर घर में धरावत नइ हे, सब हे, जइसने पाव तइसने रेंगत हे। रेंगत हे, रेंगत हे, रेंगत हे। अउ आय हे लक्ष्मी के बहिनी चे। अच्छा। अउ येला कई आदमी अच्छा प्रेम के साथ मानय अउ एखर मान गउन करय, तेकर घर में अब्बड़ धन संपत्ति घला भरे रहय। काय राखे? ओकर घर परेतिन राखे। तेखर सेती बड़े जन मंडल हे जी, एमन ह अइसे काय? अउ कई घर वो मरी मसान राखय। मसान पोसे रहय। हाँ, मसान पोसे रहय। गोर्रा में। गोर्रा में। वो का करे मसान ह? ओकर भैंस गरुआ के सेवा जतन करे। हैं? भैंस गरुआ मन के सेवा जतन। ओहू देव रूप हे। देव रूप हे। ओकरो मान गउन करे। ओकरो मान गउन। कमरा, खुमरी का का चढ़ावे के? कमरा चढ़ाए, खुमरी चढ़ाए, बधिया दय, काकरो घर कुकरा दय। हाँ। अइसे, अइसे सब मानत गउनत रहिन। कभू कभू निकल भी जाए वो, हाँ, रात के? हाँ, निकल जाए रात कन। हैं? हाँ, निकल जाए, ओकर रखवारी करतिस अपन डेरौठी में, कोनो डाहर ले किंजर फिर का के। अइसे ना? हाँ। लेकिन ये बताथे कि परेतिन एक तो देव रूप के परेतिन अलग हे, हाँ। अब एक बुरा परेतिन अलग रहय का हे, लइका सेके वाला। वो हा ये हे गा, चुरेलिन कथे ओला। वो अलग हे। हाँ, त वो छवारी में खतम होय रहय वो मन। अच्छा। छवारी में खतम होय रहय, तउन ला कथे चुरेलिन। तब उही मन ह लइका सुद्धा खतम होय रहय। अउ उही रकत मकत सुद्धा सब जाय रहय। तब ओकर क्रियाकरम जउन जाने तउन जाने, नइ जाने तउने मन ह बन जाय। अउ जाने तउन ह ओकर वह कुंवारी तागा लागे, कुंवारी सूत में ओकर बंधना छंदना करे। त वो ह अब नइ बनतिस। अच्छा। हाँ। अउ नइ होय तउन ह उही करक अवरदा नइ पूरा नइ रहय। वो लइका सुद्धा उइसने अवरदा ला अपन प्रेत योनि में भोगना पड़े। अच्छा, अइसे बात हे। हाँ। त वो प्रेत योनि के सेती अब वो लइका ल जेन करे वो रहितिस तेने करे, डूमर पेड़ में रहितिस ते डूमरे तरी में रहितिस। अउ वो लइका ल सेके चुपरे लत लागही, अपन दूध पिलाए अउ सब काम करे, खिलातिस, कुदातिस, सब। वो देखे कई झन आदमी मन देखे, परगट वाला। देखे, कई गा। अब देखत हां झम ले कूद दे। कूद देतिस, वो कूद देतिस। नरवा उरवा के तीर में रहय वो। नरवा तीर में रहितिस, बाग बगीचा के तीर में रहितिस। तैं भेंटे हस एकाध बार? महूं भेंटे हां। कइसे रहिस वो वाकया? तब मैं तो वो समय में छोटे रहे हां। लइका जात रहे हां, त मैं ह अइसने भांटा बखरी बखरी होही, अइसे कहत रहे हां। डूमर पेड़ दू ठन रहय। अउ नरवा में पानी बरसा होवत रहय, त नरवा में पानी चलत रहय। अब मैं ये नरवा ला वो पार जाहूं कहिके, महूं लइका जात रहा, त ओला काहीं गोठियाही कहिके, मैं ये पार ले रोवां। ये पार ले। तब वो मोला बोक बोक देखे। अच्छा। अउ महूं उघारा रहा, कपड़ा लत्ता कहीं नहीं रहा। नहीं रहा है। हाँ। हाँ। तब रहा तो कहिके वो पार गेंव नहीं, ये नरवा में उतरे ल धरेंव, तहाँ लइका ल फेंक दिस, अउ अपन हम कूद दिस। तब ओकर अब आगी भर माढ़े रहय, गोरसी भर रहय, अउ कोनो नहीं रहय, डउका उ जात कोनो नहीं, न कुंदरा काठा कहीं के नहीं रही। अउ बढ़िया बइठे रहय, आगी ह रहय गोरसी। अच्छा। हाँ। ये सब हे साले हे। अब उहू नंदा गे। नंदा गे। हैं? नंदा गे। वो तइहा के बात ला बइहा लेगे, कहीं छ नहीं। कहीं छ नहीं। देवी देवता मन सब नंदा, आ गे अब। हाँ, आ गे। देवी देवता मन बहुत ओखर मन के बढ़ गे प्रताप। बढ़ गे प्रताप। लेकिन बरा देवी देवता मन तउन मन नहीं बरे अब पहिली से। लाइट के नाम से पता नहीं चले। पहिली सब देवी देवता घलोक निकले गा। निकले। अउ बरे घला। वो ये दे सोझिन हमर बियारा रहय नहीं, तो नानचिन रहंव, दौरी खेदंव। मंगल के दिन ये माता बरे नहीं, अइसे गुल्ला फेंकाय अइसे, त दिखे त वह, हमार बाबा का खल्लारी दाई बरत ओ हो हो हो। अइसे कहे। हाँ, हाँ, हाँ। तब वो देख सब प्रताप रिहिस ओ बखत के, सब बहुत प्रताप रिहिस। हाँ, अउ दिया च नहीं रहय। नहीं रहय, अंधेला में सबे काम। अब लाइट उइट जल गे ना, त कइसे लाइट जल गे, त लाइट ह बड़े जन्मांतर हो गे सबे बर। हाँ, हाँ, हाँ। ये अंजोर होइस ना, तब ले सबे लुप्त हो गे। कोनो सामने नहीं, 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 नहीं। अब अभी अंधियार हो गे, तहाँ ले तें जा अभी दिख जाही।